जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आप मन के स्वागत हे आप मन के अपन चैनल सीजी फनी जोन मा। अउ हर बार के जैसे संगवारी हो, आप मन के तनाव भरी जिंदगी ला कम करे बर मैं हंसी ठिठोली मनोरंजन के एक ठी नवा वीडियो लेकर आ गए हूँ। त संगी संगवारी हो, वीडियो ह भारी ज्यादा मजेदार होए वाला हवे, त वीडियो में आखिर तक बने रहो। यूं तो संगी हो, हर इंसान करा कोई न कोई टैलेंट मौजूद होथे, लेकिन ओला पहचाने के कला कुछ ही लोग मन जानथे। अउ कुछ लोग मन करा तो संगी हो, अतना ज्यादा हिडन टैलेंट होथे कि ओला देखे के बाद हर आदमी मन दांतों तले उंगली ला दबा देथे। त आज के वीडियो में संगी हो, मैं आप मन ला ऐसे ऐसे टैलेंट लोग मन से मिलाए वाला हूँ, जेला देखे के बाद आप मन भौचक्का जरूर हो जाहू। अउ ऐसे लोग मन ला संगी हो, आप मन शायद ही कभू देखे हो। बस थोकुन इंतजार कर लो संगी हो, काबर कि अगर मोर चैनल ला आप मन सब्सक्राइब नहीं करे हो संगी हो, त अभी के अभी चैनल ला सब्सक्राइब कर लेहू, काबर कि संगी हो, ऐसे वीडियो आप मन छत्तीसगढ़ी में पहली बार देखे वाला हो। अउ मोला संगी हो, ये वीडियो बनाए में काफी ज्यादा मेहनत लागथे। त संगी हो, अभी के अभी चैनल ला सब्सक्राइब कर लेव अउ मोर संग तुरंत चला ये वीडियो ला देखे बर। सबसे पहले संगी हो, ये हमर दऊ ला देख लेवा। अउ ये दऊ हा तालाब में उगे हुए एक ठी पौधा ला कैसे फूल में बदल दी, आप मन देख सकत हो। अउ ये दऊ हा पौधा ला ऐसे दबाई कि यह तो पूरा फूल में बदल गिस हावे। ओकर बाद संगी हो, ये बंदा ला देख लेवा। अउ ये बंदा के टैलेंट ला देखे के बाद संगी हो, आप मन ला मजबूर कर दिही दांतों तले उंगली दबाए बर। त देख लो संगी हो, देख लो संगी हो, ये बंदा हा बैलेंस बैठाए में एकदम महारत हासिल करके बैठे हावे। थोकुन महू ला सिखा दे का भाई साहब, महू इसने टैलेंट हमर संगी मन करा दिखाहूं। वैसे संगी हो, बैलेंस हा तो ये हमर बड़े बाबा करा भी कमाल के हावे। अउ ये बड़े बाबा हा भीड़ भाड़ वाला रास्ता में देखा कैसे सामान ला अपन सर में उठा के बिना हैंडल पकड़े सड़क में साइकिल ला दौड़ात हावे। अउ ये वीडियो ला जो जो मन देखे हावे, ओमन एकदम दांतों तले उंगली ला दबा डारे हावे। काबर कि संगी हो, ऐसे करना बिल्कुल नामुमकिन हावे। अउ ये वीडियो ला देखे के बाद सब मन कहत हावे, लाइफ में यानी जिंदगी में कुछ मिले या झन मिले, लेकिन अतना ज्यादा कॉन्फिडेंस हर आदमी करा होना भारी जरूरी हावे। अउ ये हमर काका के जैसे यहाँ पर एक ठी हमर छोटे भाई हा देखा का मजेदार टैलेंट ला दिखात हावे। अउ यहाँ पर ये हमर भाई साहब हा देखा कैसे भूसा के बोरा ला अपन सर में धर के बिना हैंडल के साइकिल ला मस्त चलात रोड में जात हवे। अउ देखा संगी हो, कैसे दोनों हाथ ला छोड़ के साइकिल ला एकदम कुदात यहाँ पर ये हमर छोटे भाई हा जात हवे। अउ कमाल के बात तो ये हवे संगी हो कि जो भी यहाँ पर मोड़ आत हवे, एला वो मोड़ से कोई फर्क नहीं पड़त हवे। बैलेंस ला ऐसे बना के रखे हुए जैसे साइकिल हा बिल्कुल एकर कहना ला मानत हवे। वैसे संगी संगवारी हो, मैं आप मन ला एक ठी बात बता दूं, हैंडल छोड़ के साइकिल चलाना बहुत ज्यादा जोखिम के काम होथे, ऐसे कोई ला नहीं करना चाहिए अउ पूरा यातायात नियम के पालन ला करना चाहिए संगी हो। अउ संगी हो, ये जो हमर मानव शरीर होथे, एला हमन एक लिमिट तक हमन घुमा फिरा सकत हन। लेकिन संगी हो, ये जो कैनेडियन भाई साहब करा अब मैं आप मन ला मिलाए वाला हूँ, देखा, ये अपन शरीर ला कति कति मोड़ देथे, तोड़ देथे अउ घुमा देथे। अउ ये कैनेडियन भाई साहब ह देखा कैसे अपन हाथ ला ऐसे मोड़त हावे कि एकर हाथ में तो हड्डी बिल्कुल नहीं है लागत हावे। अरे कैनेडियन भाई साहब, इसने ते कैसे कर डारथस भाई? थोकुन महू ला तो सिखा दे रहते। महू अपन संगवारी मन ला इसने दिखाथे अउ स्टाइल मारथे। मैं नहीं बताऊंगा। अउ संगी हो, मोर ये वीडियो ला देखे के बाद आप मन ला बिल्कुल वीडियो में लाइक करना जरूरी हावे। अउ मैं लाइक के टारगेट रखे हूँ 1000। अगर ये लाइक ला अपन पूरा कर देहू संगी हो, त मैं एकर बाद बहुत धमाका वाला, बवाल वाला वीडियो लाए वाला हूँ। यही बात में अभी तुरंत के तुरंत वीडियो ला लाइक ठोक देवा संगी हो। ओकर बाद ये बड़ी दीदी के वीडियो ला देख लेवा संगी हो। अउ ये बड़ी दीदी के फ्लेक्सिबिलिटी के कोई जवाब नहीं हावे संगी हो। अउ ये हमर बड़ी दीदी हा अपन देखा पैर ला कैसे घड़ी की सुई जैसे पूरा 270 डिग्री तक घुमा देथे। कैसे मान गे है ना गुरु हो? अउ कुछ मन तो ऐसे होथे कि जेमन मशीन से भी ज्यादा स्पीड में काम ला करथे अउ अंजाम देथे। अगर यकीन नहीं होथे संगी हो, तो देखा ये महाशय ला, और ये महाशय देखा कैसे गजब की स्पीड से स्टाम्प ला पेपर में मारत हवे। ओकर बाद संगी हो, आवा मैं आप मन ला एक ठी मशीनी आदमी करा मिला दों। और यहाँ पर ये महाशय ह अपन हाथ के दम से 15 सेकंड में 50 सीढ़ी ला उतर जाथे। और मैं आप मन ला एक ठी बात बता दों संगी हो, हमन ना पैर से भी 50 सीढ़ी ला 15 सेकंड में नहीं उतरे सकबो संगी हो। और यहाँ पर ये महाशय ह देखा का जबरदस्त टैलेंट ला दिखाए हवे, एला तो बिल्कुल एक ठी सैल्यूट हवे। ओकर बाद मिला संगी हो ये महाशय करा, और ये महाशय ह सिर्फ 6 सेकंड में देखा टेबल में मैट भी बिछा देथे और पूरा कप प्लेट ला भी सजा देथे। भाई वाह, मान गए हैं गुरु तोला। लेकिन संगी हो, आप मन बिल्कुल एला ट्राई झन करहू, काबर कि संगी हो, ऐसे करना सबके बस के बात नहीं हावे। और यहाँ पर देखा उंगली ला कैसे यहाँ पर नचाए जात हवे। और आप मन अभी तक देखे और सुने हो कि उंगली से सब मन ला नचाए जाथे, उंगली हा कैसे नाची, त यहाँ पर देख लेवा कि कैसे उंगली ला नचाए जाथे। और मैं आप मन ला बता दों संगी हो कि यहाँ पर एक ठी लड़की हवे जो हाथ से ये टैलेंट ला दिखात हवे। और एला देखे के बाद संगी हो, हर कोई के आँखी हा फटे के फटे रह जाही। ओकर बाद देखा ये वाला वीडियो ला, और यहाँ पर ये जो दऊ हा बैठे हवे, एकर करा भी का गजब के टैलेंट हा हवे। और यहाँ पर ये दऊ हा जो भी आवाज बोले जाए जानवर मन के, ओला निकाल के दिखा देथे। और मोर दावा हवे संगी हो कि ये दऊ के टैलेंट ला देखे के बाद आप मन बिल्कुल दंग रह जाहू। वाह रे दऊ, का गजब के टैलेंट ला पाए हवस तै तो। ओकर बाद यहाँ पर ये शेफ ला देख लेवा, और ये शेफ के नान रोटी बनाए के तरीका हा आप मन के दिल ला एकदम मोह लिही संगी हो। और यहाँ पर ये शेफ हा दोनों हाथ ले नान रोटी ला ऐसे घुमाथे कि आसपास में खड़े सब लोग मन ताली बजाए बर मजबूर हो जाथे। और ये शेफ के टैलेंट ला देखे के बाद संगी हो, आप मन के का कहना हवे, कमेंट्स बॉक्स में जरूर बताहू। और यहाँ पर ये हमर महिला माता राम हा देखा गोबर के छेना ला कैसे दीवाल में एकदम लाइन बाय लाइन थोपत हावे। और देखा यहाँ पर बिल्कुल जेवलिन थ्रो जैसे यहाँ पर हमर ये महिला माता राम हा दीवाल में कई फुट ऊंचा गोबर के छेना ला थोपत हावे। और यहाँ पर ये महिला के देखा एक भी निशाना हा बिल्कुल चुकत नहीं हावे संगी हो। मानना पड़ी ये हमर महिला माता राम के टैलेंट ला। वाह भाई, सैल्यूट हावे ये टैलेंट ला। त संगी संगवारी हो, आप मन ला ये वीडियो कैसे लगिस, कमेंट्स बॉक्स में जरूर बताहू। और वीडियो ह पसंद आए होही संगी संगवारी हो, त अभी के अभी चैनल ला सब्सक्राइब कर लेहू, काबर कि संगी संगवारी हो, एकर बाद मैं आप मन बा एक से एक धमाका वीडियो लेकर आए वाला हूँ। अउ आप मन से एक ठे निवेदन है संगी हो कि आप मन छत्तीसगढ़ के कौन कौन से कोना से वीडियो ला देखत हो, वहू ला कमेंट्स बॉक्स में लिख देहू संगी हो। त संगी संगवारी हो, मिलथन जल्दी अगली वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।